इन्ना एन उल्ला माख़ा नलख नना लगदन, तो एंग्है काम रई कि जहाँ पर जाएँ, वहाँ हम कुछ न कुछ सिखा के आएँ। ठीक है? एन्दरा बढ़िया लग्गिया मइय्याँ, तेंगा तो बाय। इजाज़त बाय। इन्ना पंडरिया पद्दा बरचका एंग्है छोटे कोहा होरमाई ती, एंग्है सौंसे जिया ती जय धर्मेस। एन बहुत दुख ती, इन्ना तकलीफ ती बहुत थकिरेन। काला बारी मा काला लगिए, और एंग्है छोटे छोटे ख़द्दर रहचर आ बारी इतना तकलीफ रहचा ना, टिकला हूँ कोड़े मा रआ लगिए एंग्है ख़द्दर। और इन्ना चाला चौका काला लगी रे, तो हुरमी इन्ना सुख और शांति और हुरमी इन्ना अन्न और धन, धर्मेस इन्ना जरूर पूर्ति नना लगदस। और इन्ना ख़द्द ख़र्रय होरमय पढ़ा लिखा लगनय, एंग्है चाइर गुरानय, और हुरमी गे इन्ना गे सुख शांति इन्ना ख़क्खरा लगी। इन्ना डुंगरी पद्दा ता हुई बस करनय होतय आयो बकय, होरमय हाल नहीं है स्थिति में, इतना तकलीफ रहचा है। कि चाला आयो विश्वास नने, तो जरूर चाला आयो इन्ना अन्न और धन और हुरमी पूर्ति ननो। सचमुच में चाला चौका काना की जरूरत नहीं। इन्ना कुक्का खटपट, तो चाला आयो जरूर आशीर्वाद दियो। इन्ना गलती भी ननो, अदिन इन्ना क्षमा ननो, इन्ना चाला चौका काना की, तो चाला आयो जरूर क्षमा दियो। इन्ना एन्ने लेखा इन्ना सचमुच में जीत राजा दादास इन्ना दव दव कत्था तेंगदस, धरम दादा सकदस, सचमुच में इन्ना जिया नू खुशी काली। एकासे इन्ना आयो बाबा मा कानय, आर गे भी आशीर्वाद ची, जरूर ची। इन्ना एंग्है मनो ख़द्दय, काहे मा बरनय बार की इन्ना ची की चाला आयो, इन्ना बारी, और वो चुप मने, और दव से इन्ना सेवा पूजा में तो जरूर आयो इन्ना आशीर्वाद ची, प्यार रई, बाकी नम्है आलय, इन्ना नोभल नना की अन्न और धरम नू कई करदय। इन्ना सचमुच में इन्ना सोचे ना कि हम घर में ओरे धरते, एकासे इन्ना धरम में भाई भाई से काली की बारी, सचमुच। काली जय राम। मतलब मामा। तो वो मइय्याँ निकल। एकदम इन्ना सचमुच लायो, इन्ना जलूर, इन्ना मनवा ख़द्दन इन्ना इसगन काले करनय बार की इन्ना चींटी उल्ला माख़ा। अन्ने लेखा इन्ना नाम जलूर इन्ना चाला टोंका और चाला आयो इन्ना विश्वास नने। राजी राजी काले कोड़ा कोड़ा मती धर्मेसिन जलूर याद नने की काले। इसगन हूँ काले। इन्ना धरती चाला आयो इन्ना याद नने की काले। इसगन हूँ आँख मत रखो। इन्ना सचमुच में इन्ना तो विश्वास रई। एन बहुत तकलीफ रई। एन जलूर इन्ना, एन पहान एड़पा ता आली हकी हके, एन एन्दरा हूँ बला लगियन, मती इन्ना चाला आयो जलूर इन्ना साथ चिच्चा, और चिआ लगी, और होरमा गे चिओ, एंगा भर मा चिओ, इन्ना बार की जय धर्मेस बहन और। एका आयो ज्ञान ची, चाला आयो और धर्मेस ज्ञान चिदस अदिन बअदत कि चाला टोंका ईश्वर विश्वविद्यालय है। तै ताली खड़का चमो, ताली खड़का चमो। अमके मोधरा गुट्ठी, लेकिन मेनोर वाला कि चाला टोंकन एन्दरा ख़क्खरी, एन्दरा मनी, एन्दरा ननी तो असन बअना रई कि चाला टोंकन कालत चाला आयो पड़ती। एन्दरा बअना रई? चाला आयो एकसन रई? जोर से बआ। चाला टोंकन। जय सरना। एकसन रई चाला आयो? हिन्द नना, हिन्द नना तो चाला तरा। एकसन रई? इत्ता भी चाला। जय सरना। चाला आयो पड़ती, है ना? अक्कुन जौने धरम दई जो पालिया अदिन का आ थोड़ी पड़चकी रई, आ चाला आयो पड़ता लगी रई। पुष्पा दई चाला आयो पड़ता लगी, एंगा हूँ चाला आयो, एन तेंगा चलदन 2 से 3 घंटा, इनका हूँ कम से कम एन 3 बजे पैरिन ती चोहार के 4 घंटा एन चाला आयो गही ईश्वरीय विश्वविद्यालय नू पढ़चकन तब तेंगा ओंगा लगदन। ई किताब नू ख़क्खरो एन्ने, ख़क्खरो। किताब नू मल ख़क्खरो, चाला आयो पढ़तस के अलगे ज्ञान रई। इतरा किताब नू पढ़ा पढ़ा खरे तेंगनर आलर, ननोर कुछ और कुछ तो ये कोई फरक मल पड़ो नम्है समाज। भ्रष्ट मनो कालो, तसे बोल के नहीं, हम तो आईए किए हैं, एमए किए हैं, डॉक्टर बने हैं, इंजीनियर किए, और सब डॉक्टर इंजीनियर वाला ज्ञान सब खतम हो जाएगा। जो आध्यात्मिक ज्ञान पढ़चका ना, धर्मेस ज्ञान पढ़चका ना, चाला आयो पढ़ताचकी रई, आ ज्ञान दिम निंगा गे जीते जी, जीते जी स्वर्ग लेखा उज्जोय, जीते जी मस्ती से उज्जोय, अदिक बाद केचका के बाद नू निंग्है आत्मा धर्मेस ही खेड्डे मूली नू कालो, और मला होले निंग्है कर्म सही मल्ला तो नीन शैतान ही खेड्डे नू काले और शैतान निंगन उल्टा सीधा नन्तो, नीन बड़ा मन्न नू टंगर कारोय, नीन तितली मन्न नू टंगर कारोय, नीन बांस नू टंगर कारोय और चींख़ा लक्कर तसे कालो बलुआ तंग ननोय। है ना? से ले अक्कुन जनम ख़क्खरकी रई, मनुष्य जूनन सफल नना गे दौले दौले नलख नना, दौले दौले धर्म करम नना, ताकि निम्है उज्जते उज्जते हूँ सही नना ओंगो और धर्मेस केचका के बाद नू तंग्है खेड्डे मूली नू अड्डा चिओस। जय सरना। झंडा चाला आयो, इन्ना आस गे आवाज चिआ चिआ आस गे इन्ना परगट मना लगी, पद्दा पद्दा, एन्देरगे आसिन मेख़ा नना की बरा बाबा, बरा बाबा बआ लगनय। आस गही विश्वास और सच्चाई और ईमानदारी। आलय का अम्बर बेटा बेटी अमके मेना, आस मइय्याँ धर्मेस चाला आयो, इन्ना धर्मेस इन्ना परगट मंजा, तब इन्ना का राजी ना सम्हड़ा लगदस, नितल पोल्लोन, ने अम्मो, सोचे, जिया नू सोचे, चीख़ा तुक्की, बाप रे, इन्ना जलम तो हुरमी रकम बअनय, लेकिन धर्मेस आस और चाला आयो आसिन बुद्धि और ज्ञान चिच्चस और इन्ना राजी ना सम्हड़ा लगदस। मंदय, कमा मंदय। ख़ेक्खा चुले तो, एवंदा ला इन्ना विश्वास रई। सही नू। बहुत कोहा काम नना लगदस। पहाड़न कोहा एकदम बजरंग बाबस, चोदार तो बस, उन्नन काम नना लगदस। हाँ। एकसन उमरा के, एका भी पोल्लोर नू धर्मेस इन्ना, इन्ना चितरंजन उराँवस गही, इन्ना याद रई ननके, आस मइय्याँ धर्मेस परगट मंजा केरस। चाला आयो, चाल चिआ चिआ इन्ना काम नन्ता लगी रई। एका बारी ना, एकसन बआ लगदस असन चाला आयो बरआ लगी रई। एकदम सचमुच नू, एका भी इन्ना बओ नेख़य कत्थन अमके मेना, इन्ना का जिया नू, इन्ना बा काया नू, इन्ना एकदम पखनन पटके ची अन्ने लेखे इन्ना, एकदम जिया नू संसरस केरा, संसरा केरा, आयो, तब इन्ना काम नना लगदस, इन्ना पोल्लोस काम नना पहें। अगर नीकिम अगर नना तो मेने, मेना धर्मेसिन एकसन काले, आस लेखे कुन पोल्लोर बेद्दा। बेद्दा ओंगो, इन्ना समाज इन्ना, इन्ना सरकार पोल्लो समाज, अन्ने लेखे इन्ना, उन्टा उन्टा इन्ना छिती बिती मंजका, इन्ना ख़द्द-ख़र्रा होरमारिन, इन्ना नेह बललिया नम्है धरम एन्दरा हिके दी, धरम एन्दरा हिके दी नेह बललिया, इन्ना नम्है छोटी कुछ जानवर का ख़द्द इन्ना धरम की परती इन्ना, उची उची खाली खाली को इन्ना धरम बाजार में खेलना लगे भोगो नखरा आला इन्ना, लाल परसारी नू, उरर की लाल परसारी नू एन्दरा रई। बअनय कि नहीं जाना है, लाल परसारी पहन के बअनय। लाल पर नम्है आदिवासी की इन्ना पहचान के लाल परसारी। इन्ना नम्है लाई बरसारिन, इन्ना बच्चा गे, इन्ना गोटा राजी इन्ना हिलरा लगी इन्ना, समड़ा पुल्ला ना इन्ना, इन्ना। चाला आयो चाल चिआ चिआ इन्ना लाल परसारी और इन्ना धर्मेस गही अवतार इन्ना बरचा केरा इन्ना श्री चितरंजन उराँवस इन्ना इन्दा लेखे ओरे भगवान अम्मे लेखे इन्ना काम नना लगदस तीर लेखे अगे नम्है तीर धनुष रहचा अन्ने लेखे इन्ना ओन्टा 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 पत्थर बाला कला इन्ना तीर लेखे सजवा लगदस। मेना अंजन ख़ोख़ा। चाला आयो गही इन्ना चाला नू, इन्ना नम्है स्कूल हिके, नमा गे होरमत नंजातय, अपन अपन धर्मा नू, एका भी मला, नाम इन्ना एन्देरगे, इन्ना सही नू इन्ना श्रीमती, इन्ना जौनी उराँव इन्ना तिंगिया, कि नमन इन्ना भौतोर बालिया, से नमा बुड़बक रहचा नम्है पुरखा पूर्वज नू, से नमा भगवान कने, इन्ना नमा गे, इन्ना हुरमी ती शिक्षा की कमी रहचा, और इन्ना नमा गे शिक्षा इन्ना एकदम प्रकट मंजा केरा, होरमा ग्रेड पर नू शिक्षा बरचा केरा, और इन्ना शिक्षा ही चलते होरमा ख़द्द इन्ना हालत का नहीं, इन्ना धर्म और करम एन्दरा हिके, अदिन इन्ना अक्खे। इन्ना लबल का रहचा, शिक्षा कमी रहचा, और इन्ना शिक्षा इन्ना एकदम ऊंचा मंजा केरा। है का मला? से ले ई कत्था नखे, नम्है विद्यालय हिके, नम्है सरना। कहीं जाना नहीं है, हम लोग को सरना जाना है। इन्ना आयो काली, ख़द्द काली, आयो बाबा ओना ओना, केबनाय, ख़द्द ख़र्ची एकना एन्देरगे, एड़ो बेड़ो अम्बा मना, आयो बाबा, इन्ना कील कूड़ा उन्दुल नम्है आपलोत, इन्ना कील कूड़ा अम्मुन का, ख़द्द ख़र्रर सरना कानर, और आ बाबा बगर, इन्ना ओनर की, किसी लेखे बिडकर रअनर, ओहरे भगवान। नेखा गे नन्नय, इन्ना ख़द्द ख़र्रा, एड़पा पल्ली, परिवार आय गे इन्ना, होरमा गे इन्ना, चाला आयो, इन्ना कालोर होले आर, होरमा गे इन्ना सुख और शांति चिओ। इन्ना एंगन एकले रहचानेन, एकले एंगा पद्दा एंगन एकले नंजय इन्ना सरना नना लगी बअर की, इन्ना ईरियल मा रहचा, लेकिन एन एकले नंजय, एकले सरना एकदम एकले नंजय, एकले, एकले। एंगन बाचय कि नीन इन्ना बा काम नना दी नीन इन्ना एरके निंगन धोखा चिओ बाचय। एन बाचय नना साला, नीन ननी धर्म नी नना, नी धर्म होरमर हिके, एंगा होरमर नी, अरे होरमर अपन अपन धर्म अपनाला, नीन भी अपना, एन्देरगे एंगन एन्ने रोकआ दय, एन मा रोकओन, चाला आयो होरमर हिके, बाचन, और इन्ना एन मा मेंजर कत्थन, और इन्ना एन गोट्टा राज्य नू इन्ना दुनिया के कोने कोना नू इन्ना धर्मेस चाला आयो, एंग्है मइय्याँ जिया नू एक बेटी कभी अम्बा एल्चय। आवाज चिआ के ना देंगे कि कभी अम्बा एल्चय। एन मा एल्चेन, एकदम पीतो चो, इन्ना खेओर, नेला खेओर, होरमय खेओर, इन्ना पूँप लेखे बचका ना। एक लेकिन एन मा अम्बियन और इन्ना बा एंगा गे इन्ना चाली नू बल पूँप लेखे दुनिया देश नू एकअम भी वाले एंगा धर्मेस इन्ना चाला आयो याद रअनर की काय, तेंगा गे हुरमी सुख खतरी। और सुख और चिओ, और चिओ बालगी, बालगी। इन्ना बार नम्है चाला एन्दरा हिको, ईश्वरीय विश्वविद्यालय। एन्दरा हिको? जोर से बआ। धर्मेस गही पढ़ताना अड्डा, धर्मेस पढ़ताता चाला आयो पढ़ती। नम्है आलर धर्मेस गही अड्डा नू मल कालर की एकसन काले कानर, शैतान एकसन पढ़ती असन कानर। अरखी झरा पाठी एड़पा शैतान गही क्लास हिको का मल्लो? हिको मला? तो से ले नम्है आलर असन बड़बड़ार केरर, सबसे बड़ा नम्है गलती मंजा कि नम्है ईश्वरीय जो विद्यालय हिको, धर्मेस की जो क्लास तेंगना वाला और ईश्वरीय विश्वविद्यालय हिको, ज्ञान ख़क्खरना वाला, सत्य की ज्ञान, प्रेम की ज्ञान, शांति की ज्ञान ख़क्खरना वाला, असन गा नाम अम्बका चिचकत, नाम अम्बका चिचकत, नमा मुक्का ख़द्दर नू काला अम्बका चिचकत, इरिन काल मांचे अलगदत, असन नम्है बहुत कोहा, सबसे कोहा दुनिया नू नम्है समाज नू एंग्है हिसाब से गलती मंजकी रई। नीम एकासे बअदर? एन बिरसू बाबस ने मेना बअदन। बिरसू बाबस या मैं थोड़ा सा ना, बिरसू बाबा, जे एन बआलदन या निंगा गे एन्दा सच लग्गी निंगा गे। तो बाबस नमन पहान इद्दस ताली खड़का चंगोन। मानिम जे चितरंजन उराँव जे जगह जगह शिक्षा चिआ लगदस, बहुत पद्दा सुधरारा केरा और बहुत पद्दा अक्कुन अरगी सुधरारा। अमा सुधरारकी रई आ पद्दन ता आलर एकतरा कानर शैतान तरा। शैतान तरा कालोर ता निश्चित रूप ती आ समाज हूँ बिगड़ारो, परिवार हूँ बिगड़ारो। यहाँ तक कि मुक्का मेत हूँ बिगड़ारो, मुक्का मेतर हूँ मा पटा हेलरो। अंत लेके आ एड़पा धसरो कालो। और अन्ने मना लगी। इन्ना सुंदर तिंगियस, तेंगा गे एन हूँ बहुत कुछ तिंगादन। और इन्ना जानकारी हूँ रई। मतलब शिक्षा, ईश्वरीय शिक्षा, जे कि अदृश्य शक्ति शिक्षा, मले एथरना, किताब मल्ला, अदिन पढ़ना के रटना मल्ला। जहाँ तक एरदर नी, एकसानु भी भगत मती नन्नर, आर किताब कुल्ला की ने हूँ मा एरनर। आर मइय्याँ डायरेक्ट चाला पच्चो सवार मनी काली। और चाला पच्चो दिम तिंगी। आदिम आरिन कछनखरती, जो कुछ भी कछनखरनर, चाला पच्चो दिम कछनखरती। अपन से एन्दरा हूँ मा बअनर। तो अदिनुम अगर एन चालम मा कालोन, तो एन अख़ोन एकासे। होरमर गे गा, अन्ने गा, बाचकन ती जिया नुम हुरमी रई, धर्मेस हूँ रअदस, सब कुछ जिया नू रई। अगर जिया नू, अगर एक कुँड़ुख़ारिन तेंगनर कि जिया नू धर्मेस रअदस, चाला अयो रई बअनर, तो फिर मंदिर, मस्जिद, गिरजा, गुरुद्वारा कमना गे एन्देर जरूरत रहचा? एन्देर जरूरत रहचा? और एरा लगदर नीम कि मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा हुरमी नू मुक्का ख़द्दर होरमा मिलरआ की काला लगनर। अगर नाम ख़द्दर गे धार्मिक ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान चिआ बेद्दोत, तो एकसन चिओत? प्रैक्टिकली अगर असन बा प्रैक्टिकल गही रूप नू चिओत, तो चाला टोंका नू चिआ ओंगदत। और दूसरा एग्जांपल दचा। अगर ख़ल्ल उइया काला लगनर, ख़ल्ल उइया गे सिखाबअना रई ख़द्दारिन, तो एड़पा नू कागज नू इन्दिन उइनर बअर की डीड़ नतका ती सिखरओर, मला मला सिखरओर, प्रैक्टिकल मन्ना चाही मला। तो नाल टोंका नू कालोर की आ सिखरओर। अगर गाड़ी चलवा गे सिखरआ बेद्दनर, होले आरिन अगर थ्योरी भी पढ़ाबओ चाही। के बाबू, ई चाबिन धरा, ई स्टार्ट नना, तले स्टीयरिंग एन्ने दबा के, और एक्सीलेटर एन्ने दबा के, आर गे चीज बलनर चलवा गे, आर गे थ्योरी पढ़ा की। वो आर गे निश्चित रूप ती गड्डी नू कुरओर कालोर। तो अदी गे प्रैक्टिकल चाही, प्रैक्टिस चाही। प्रैक्टिस मा मनो तो पोल्लोर सिखरआ। अक्कुन सन्नी सन्नी ख़द्दर शायद डांस मनर की एदाचर होते निमन, एंगा खैर ख़ोख़न बरचकन। तो और एकासे एदाचर। जब ईर ही प्रैक्टिकल मंजा तब मला एदा ओंगियर। अगर प्रैक्टिकल मना मा मनो, तो एकासे एदोर। अगर ईरिन बओर कि लेंगा खेड्डन आगे ननके, मांडी खेड्डन ख़ोख़ा ननके, बाचकन ती बहुत आलर गे तीना ना डेब्बा, नम्है कुँड़ुख़र गे तीना हूँ अन पता मल्ला, डेब्बा हूँ पता मल्ला। तले एकासे सिखरओर, तो आरिन प्रैक्टिकल नन्ता गे, नमा गे एकसन प्रैक्टिकल गही अड्डा रई, असन काना बहुत जरूरी रई। और मला होले पोल्लोर सिखरआ। एन्ने चलते ई नम्है सरना नू मला काना चिअना, दिम आलर गिरजा तरा चलरनर, मंदिर तरा चलरनर, तो गुरुद्वार पर चइल कानर, तमाम अड्डा, धार्मिक अड्डा नू दूसरा तुम सन चइल कानर। एन्देरगे एन्ने मेड़ो बेड़ो मना के, एन्ने नू नम्है समाज बेड़ारते काली। ई बातन होरमर गे मालूम मा मनी। तो ई बातन जे विशेषकर समाज गही गुरु मन्नर, समाज गही अगुवा मन्नर, आरिन ती मेनर गे सिखरना मनी। और आरिन आर गही तिंका डहरे नुम एकना मनी। तब जाके सिखरआ ओंगोर।